खाली गीत के गायक ना हो, हमने कथा प्रसंग के गायक हो जा, लेकिन अब आदेश के पालन भी जरूरी है बा। ताओ तनी कथा थोड़ा देर खातिर। सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अति मन भावन। पुनि पुनि जितने ही सुने सुनाए, हिय के प्यास बुझत न बुझाए। मंगल भवन अमंगल हारी, प्रभु सो दशरथ अजर बिहारी। एक बार भूपति मन माही, भय गलानी मोर सुतनाई। जवानी में चिंता ना भइल, बुढ़ापा में भी चिंता ना भइल। महाराज दशरथ जी के जब उम्र 10,000 बरिस के हो गई तो एक बार चिंता भइल। काहे ए मेरा बेटा नहीं खे होखत, या कोनो संतान नहीं खे होखत, 2 साल 3 साल लोग इंतजार करता, ओकरा बाद डॉक्टर की यहाँ, ओझा की यहाँ, वैद्य की यहाँ आदमी छिछियाए लगता घूमे। सही बात। लेकिन राजा दशरथ जी 10,000 बरिस इंतजार कईनी। 10,000 बरिस के बाद एक बार चिंता भइल। काहे एकर एगो ना अनेकों कारण बा। राजा दशरथ जी महाराज इंद्र के दरबार में जाए। महाराज दशरथ के मित्र रहले इंद्र। इंद्र के दरबार में जाई, इंद्र अपना सिंहासन पर बैठावस। एक बार इंद्र के दरबार से लौट के राजा दशरथ जी अयोध्या में आईनी। अतले बीड़ा बजावत नारद जी इंद्र के यहाँ पहुंच गए, इंद्रलोक में। जाके कहे कि नारायण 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 नारायण। महाराज इंद्र, क्या आपको इतना भी ज्ञान नहीं? जिस आसन पे आपने एक निसंतानी को बिठाया था, फिर उसी आसन को बिना पवित्र किए आप बैठ रहे हैं। तो बाउर बात इंसान के कहे तो जल्दी बुझा जाए, नीमन बात जल्दी याद ना हो। लड़कन के कख गघ याद कराए साल भर समय लग जाए, सालों भर में जल्दी याद ना हो। वही लड़का के सामने 5 गो गाड़ी दे, चट दे याद कर ली, रिकॉर्ड कर ली, बेयाजो सुना दी। इंद्र के ई बात नीमन लागल तो आसन के धोवले, पवित्र करवले, तब ऊपर बैठले। उहे बतिया नारद जी आके राजा दशरथ जी से कहले कि महाराज जौना आसन पर रौरा इंद्र की यहाँ बैठ रही हो, रौरा के निसंतानी कह के धोवले हैं इंद्र। एगो ई कारण बन गई, एगो इहो कारण बन गई कि महाराज दशरथ जी अपना अयोध्या नगर वासी के अपन संतान ही समझत रहने। केहो कि यहाँ कौन और केहो कि यहाँ लड़का होके, तो पहले महाराज दशरथ की यहाँ आवे, कौशल्या सुमित्रा के कई महाराज दशरथ अपना गोदी में लेके लोग खिलावे, आ तब वो लड़का के माई बाबूजी खिलावे। एगो प्रजा की यहाँ लड़का भइल, दूध लो मांगे खाती गइल कि राजा के खिलावे के बा,
राजा के आदेश बा तो कहलस कि भले अयोध्या नगरी छोड़ दे, बाकी उन्हीं संतानी के गोद में हमार लड़का ना जाई। एगो इहो कारण बन गई। रानियों लोग कहे लागल कि महाराज अब हमने के मन करता एगो लड़का खिलावे के। खेलती राजा जी हो अरे खेलती राजा जी तो एगो बबुआ होइते गोदिया में खेलती राजा जी। एगो बबुआ होइते गोदिया में खेलती राजा जी। बबुआ होइते 5 बरस के पढ़े के भेजवैती। बबुआ होइते 5 बरस के पढ़े के भेजवैती। वाल्मीकि के लिखल बतिया बबुआ से पढ़वैती। आंगना शर्मा जी के आंगना शर्मा जी से सोहर हम गवैती राजा जी। आंगना शर्मा जी से सोहर हम गवैती राजा जी। तो ये बबुआ होइते गोदिया में खेलती राजा जी। इहे बात के चिंता महाराज दशरथ जी के भइल। तो गोस्वामी जी लिखनी की गुरु गृह गयऊ तुरंत महिपाला शरण लागी कर विनय विशाल। निज सुख दुख सब गुरु ही सुनायऊ आ गुरु वशिष्ठ बहुविधि समझा। राजा दशरथ जी जाके गुरु जी के दंडोत प्रणाम कइनी। गुरु जी आशीर्वाद देख के कहने की हे राजन कैसे के भइली आगमनमा हो तनी हमके बता दो। हे राजा कैसे के भइले आगमनमा हो तनी हमके बता दो। कैसे के भइले आगमनमा हो तनी हमके बता दो। सच सच बोलना बचनवा हो सच सच बोलना बचनवा हो तनी हमके बता दो। कैसे के भइले आगमनमा हो तनी हमके बता दो। भइले आगमनमा हो तनी हमके बता। वशिष्ठ बाबा से राजा दशरथ जी कहने के हे गुरुदेव गुरु गोसैया हम परतानी पैया रौरा जानते बा। गुरुदेव रुआ का नहीं जानो रुआ त्रिकालदर्शी हैं भूत भविष्य वर्तमान सब जानी ले हम काहे खाती आइल बनी इहो रौरा जानत। अरे रौरा जानते बात तो रघुकुल के सगरी कहानी
रौरा जानते बानी रघुकुल के सगरी कहानी रौरा जानते बानी हे गुरुदेव घरवा में बाड़ी हमारा घरवा में बाड़ी हमारा तीन तीन गोरानी रौरा जानते बानी हे गुरुदेव ए महाराज अंधन सोना चांदी सब कुछ भरल बा तीन तीन गो मेहरारू बाड़ी कौशल्या सुमित्रा कैकेयी बाकी अरे तब तो लोग कहेला निसंतानी रौरा जानते बानी तब तो लोग कहेला निसंतानी रौरा जानते बानी हे गुरुदेव का हमरा बाद अयोध्या के उत्तर अधिकारी के हो ना होई यह चिंता सता रहल बिया यही चिंता से हम व्याकुल बानी गुरुदेव तब वशिष्ठ बाबा कहने की ओ हो तारा बेटा चाहिए तो सुन राजा दशरथ धारहु धीरे होई है सुत चारी त्रिभुवन विदित भगत भय भारी राजा धीरज रखो एगो बेटा खाती तरसता हम देखता नहीं अपना नेत्र से दिव्य दृष्टि से तारा 4 गो बेटा हो अब सोची एह बेरा केहू के उम्र 100 बरिस के हो गई लोग है आ ओकरा से केहू कहो कि अब तारा लड़का होई तो खिसियाई कि ना ये हाथ गोड़ चलावल मुश्किल हो गई बा आए बरा हमरा के 71 के तरह बेटा होई बताई के खिलाई राजा दशरथ जी के उम्र चौथा पन चलत रहे तब वशिष्ठ बाबा कहने की तरह 4 गो बेटा होई बाकी को हमर बतिया मन बतो कहले राज क्या रहे सता कोपल रहे डॉग बहुत दिन के बाद एगो गांव में जग पड़ल तो 3 गो कुकुर से कहल से यही यारवा आज हमनी के भाग जागल बा इतना दिन तक खरवा से बीतल हो आज खूब खाइल बनी तो राय कोइला सा अपना में रे चुप इधर जाई धीरे से बोल बोले लागल सही में कहता बेइज्जती हमार ना आपस में राय कोइला सन कि पहले बने दे तैयार होके दे रसत जब सांझ भइल नु तब मेठवा कौन रहे मेठवा मेन छोटका के भेजलस कि रे तनी जाके देख के आओ ये तैयारी कैसन बा अब छोटका गोइल देखे आ देखे गोइल तो अभी अब के दाल चढ़ रहे चूल्ही पर आ पूरी छनात रहे ए भाई अब तो 1 करछुल दाल आ 1 करछुल गौर में तेल निकाल के एकरा देहिए पर बिक दलस भी काय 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 माटी में लोटात करत भागल बा हां आइल तब पूछले हम दोनों जे तब यार व्यवस्था कैसे मतलब बाप रे व्यवस्था बाप रे व्यवस्था तो हमरा के एकदम गरमे जाती गरमे खियावले है सब हां अब दूसर का कलश जौन रहे तो कि बाप रे तो जाए खाया ही नहीं रे घींच दलक ई तो खाया अब तो
मेठो का तेज जाते के देखते रे हाँ तो दूसर का जाके देखता झूठ बोलता कि साथ देखता झूठ बोलता कि सच बोलता दूसर का जाके देखता ए दादा अब दूसर का गोई पैसा ले हाँ आय? नेपाल वाला भैया 100 ठीक से बताओ हो डबल बा नेपाली पैसा हो अच्छा इंडियन हम कहाँ चलाए जी नेपाली तो हमरा कहाँ चल जाएगी हाय हाय उल्टा हो गई हाँ दूसर को गोइल हाँ ओकरो के उहे व्यवस्था कलस की आओ हमरा के तो भाई गौर में भेटाइल बा हाँ अब तीसरका कलश गिरी तो दोनों खाए अइले सब तीसरका गोइल जब तो सब अन रसत बना के घर में धरा गई रहे फाइनल में पहुंचल आई घरे में ढूक गइल अरे बाप रे बाप बस 4 गो घेर के एने जाओ तो एने मोड़ी से उने जाओ तो उने मोड़ी से मारत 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 अधमुआ जब को देले सब गिर गई देह फूल गइल आ उठा के बहरी बिक देले सब पतलवा फेंक रहे हो तो अब कुछ देर के बाद होश आइल तो लौटल हां आ तब ई दोनों पूछे सके तब यार कैसन व्यवस्था हो तक बाप रे बाप कभी तो खाली गोल में हेकरा के जाते जाते हां आई हेकरा के गौर में हां ई तो दोनों खातनी के खा के अइलो हस हाँ हमारे के तो आही ना देत रहले हस हां सुता के बैठा के कहत रहे से कि औरी खोय औरी खोय औरी खोय घेर घेर के जानी कि ना हाँ तो तनी कथा की ओर ध्यान देवे के बा हाँ हाँ कहले ए कि तहरा बेटा होई होई 4 गो बेटा होई लेकिन होई कब वाह अरे लाला नवा राजा जी हो लाला नवा राजा जी तहरा होई है एक दिन 4 गो तो लाला नवा राजा जी तहरा होई है एक दिन 4 गो लाला नवा राजा जी तहरा हुई है एक दिन 4 गो ए राजा ए मनवा में धीरज धर कहतन तवन कर मनवा में धीरज धर मनवा में धीरज धर कहतन तवन कर मनवा में पूरा होई सो चल आरा मनवा राजा जी तारा होई है एक दिन 4 गो लला नवा राजा जी तारा होई है तारा होई है 4 गो बेटा होई है तारा हाँ बाकी को हाँ श्रृंगी ऋषि के बुलवावो बुलवाओ पुत्रेष्टि यज्ञ करवावो कराओ तब तहरा 4 गो बेटा हुई है राजा दशरथ जी कहने की गुरुदेव गुरुदेव हमरा अयोध्या में जितना लोग के लड़का भइल बा हाँ सब पुत्रेष्टि जग से भइल बा भइल बा आ सब जग रौरे करौले बानी हाँ तो हमारा बेरी श्रृंगी ऋषि के काहे बुलावता नहीं काहे हमरो बेरी जागवा रौरे करा दी करा दे तो कहले कि ना राजा दशरथ ना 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 हमारा जग करावला से तहरा बेटा हाँ ना हो पूछले जे काहे काहे तो कलश की राजा दशरथ ए जब रावण जान गई हाँ कि राजा दशरथ के पुत्र से हमार मृत्यु लिखल बा हाँ तो रावण तहरा शरीर के मणि हर लिहलस हाँ आ तहरा शरीर के मणि हर के ले जाके घाड़ा में बन के अपना घर में रख देहलस आ कलश की केहू मत छुई एमे जहर रखल बा आ रावण के महतारी हाँ खिसिया के एक दिन
वही घड़वा में से एक घोंट पी लेलस तले रावण के पता लागल बस खिसिया के और घड़वा उठा के बिगलस श्रृंगी ऋषि तपस्या करते रहे उनके हाथ में जाके गिरल श्रृंगी ऋषि अपना दिव्य दृष्टि से पहचान गईले कि त राजा दशरथ जी के मणि हो वीर्ज हो तो मणि शरीर के तापमान गरम होला तहाँ रखल जाला तो कहले श्रृंगी ऋषि की मणि सुरक्षित रही कहा तो अग्नि देवता के देहले कहले कि अग्नि देवता ई हमार धरोहर हो अमानत हो हम मांगे तो ही दी हो एकरा के सुरक्षित रखले रहो तो हे राजा दशरथ जी ई तहरा शरीर के मणि अग्नि देवता के लगे और जब मंगी है श्रृंगी ऋषि तबे दी हैं ऐसे श्रृंगी ऋषि के बुलवाओ ए बाबू तो श्रृंगी ऋषि के बुलवावे खातिर हाथी घोड़ा रथ देखो से ना सजाए हाथी घोड़ा रथ देखो से ना सजाए ए बाबू नया नया हथियन पर हौदा कसाए लगो नया नया हथियन पर हौदा कसाए लगो ए रंग बिरंग से देखो घोड़ा रंगाए लगो रंग बिरंग से देखो घोड़ा रंगाए सर्व मनोज जी के गाना में लिखाए लगो हाथी घोड़ा सेना साज के राजा दशरथ जी चलले तले वशिष्ठ में बात देखले कहले कि राजा दशरथ चेला हो ऐसे बताओ तनी केहू से कुछ लेबे के होखे तो या राजा बन के जेब त ना मिली कुछ लेबे खातिर भिखारी बन के जाए के पड़ी राजा दशरथ तू राजा हो लेकिन श्रृंगी ऋषि से कुछ लेबे के बाद तो वही राजा बन के जाइबो तो ना दी है ऐसे श्रृंगी ऋषि के यहाँ भिखारी बन के जा अकेले जा सारा सेना फौज घोड़ा हाथी अयोध्या में छोड़ के राजा दशरथ जी नंगे पांव अयोध्या से पैदल चल के जिला छपरा सिंगीरपुर में अइले अरे गिर गोइले अरे गिर गोइले हो राजा बाबा के गोड़वा पे तो गिर गोइले हो राजा बाबा गिर गोइले हो राजा बाबा के गोड़वा पे प्रणाम आ कहले कि बाबा चली चली बाबा तनी हमारा भवनवा चली चली बाबा तनी हमारा भवनवा चल चली बाबा तनी हमारा भवनवा इहे कही अखिया में निर्भइले रे राजा बाबा के गोड़ा बाबा तो गिर गइले रे बाबा गिर गइले रे राजा गिर गइले रे राजा बाबा के श्रृंगी ऋषि जानिए गइले कि राजा होवन ई आइल काहे खाती बाड़े चल देले राजा के संग अयोध्या में जाके बाबा वशिष्ठ के आग्रह पर राजा दशरथ के आग्रह पर पुत्रष्टि जग के आवाहन भइल गोस्वामी जी लिखनी श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ जग
यज्ञ करावा। अयोध्या में जग के शुरुआत हो गई। अयोध्या के नर नारी बूढ़ जवान लड़का सियान सभे बिटुरा गई। भाव लागल बबुआ कैसे और देखो देखो जोग हो राजा के भवन हमारी सजनी। अरे रे सजनी तो जुटल भारी रे जुटाना मारी सजनी। जुटल भारी जुटाना मारी सजनी। सरम मनोज गमे जोरी जोरी गाना मारी सजनी। अरे सरम मनोज गमे जोरी जोरी गाना मारी सजनी। जुटल लइका से आना मारी सजनी। जुटल मरद जाना ना मारी सजनी। लोग के भारी संख्या में जुटान हो गई और ई देखे खातिर कि हे उम्र में राजा दशरथ जी के लड़का केंगा होई। वशिष्ठ बाबा कौन उपाय करी हैं? कोनो अजगैबी चीज लौकेला नु जी तो ओकरा के देखे खातिर अधिक संख्या में लोग जुट जाला। सही बात बा। ई काहे कहता नहीं? काहे हमार बियाह भइल तो हमरा बियाह के पहले हमरा ससुरारी में कोनो बिनयाह के दुल्हा ना गई रहल। जाने कि ना जाने। अब बियाह हमरो भइल तब माने हमर बियाह नहीं के भइल। बियाह हमरो भइल तो जान जाई जे अब थावे मंदिर में भइल बारात साज के तो भइल ना। बाकी जब पहले पहले हम ससुरारी गई नहीं तो लोग नाम सुनने रहे जे फलाना के मर्दा के आँख से ना लौकेला लेकिन बड़ा निमन गावे ले व्यास जी हूँ गई नहीं। लोग जान गई कि ओकर मर्दा आइल बा। हाई बा दुआर पर जुटान होखे लागल। मरद से लेके औरत ले लड़का से लेके सियान तक ले जान जाई जे अब तनी केनहू सोच करे भी जाए के लोग शंका दिल शंका करे जाए खातिर हमरा सोचे के पड़े। जब जाई सरी आवे के तले लोग के तनी बैठी हो फालना आवत रहे। जन्नी कि ना जन्नी सही प्रेशर बढ़ जाता। हाँ बैठी तनी फालना आवत रहे। जब टिकाई जाए के तले तनी बैठी फालना चाची आवत रहे। ए दादा ई कबले चाची से चाचा से मिले खातिर हम खेपत रहे दादा। जन्नी कि ना जन्नी तब अजगैबी कुछ होला तब गांव भर के लोग जुट जाला। तो ई देखे खातिर लोग जुटल कि कौन उपाय से वशिष्ठ बाबा श्रृंगी ऋषि राजा दशरथ जी के पुत्र के प्राप्ति करें। राजा दशरथ जी के दरबार में हवन होखे लागल। श्रृंगी ऋषि जी हवन करावता नहीं। हित मित संगी साथी बैठ के हवन करता रहे। स्वाहा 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 स्वाहा। जब हवन संपन्न भइल जग समाप्त भइल तो गोस्वामी जी लिखनी प्रगटे अग्नि चरु कर लिन्हे भगति सहित मुनियाहुत दिन है। प्रगटे अग्नि चरु कर लिन्हे
देवता प्रकट हो गई हो गईले हाथ में खीर के हाँ कटोरी रहे ए वह खीर हाँ श्रृंगी ऋषि के दहले आ वशिष्ठ जी राजा दशरथ के देता रहे आ कहत रहे कि ये राजा यहाँ बाट देहु नृप जाई यथा जोगी जेहि भाग्य बनाई कहले कि राजा ले जा ले जा आई खीर रानी लोग के पवा दो हाँ उचित जगह जनी हो हिस्सा लगा के हाँ आ रानी लोग के दे दी हो राजा दशरथ जी ले गईले आ खीर में से दो हिस्सा कइले दो हिस्सा हाँ दो भाग बनौले हाँ एक भाग कौशल्या जी के दिया गया दिहल एक भाग बच गई आधा हाँ आधा में से फिर दो भाग कइले गईले तो आधवा के कोई के दिया गई अब बच गई एक हिस्सा चार हिस्सा में एक हिस्सा हाँ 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 कहीं कि आधा कौशल्या खोले रही हाँ आधा बच रहे तो में से आधा के कोई खा घली आ आधावा में से आधा बच गई उनमें से दो हिस्सा बनौले राजा दशरथ जी हाँ एक हिस्सा के कोई के हाथ में छुआ के हाँ आ एक हिस्सा कौशल्या के हाथ में छुआ के दो हिस्सा सुमित्रा के दिया था आ कहत रहे के खीर खा लो खीर खोइला से खुली तो कदीर रनिया हो खीर खा लो खीर खोइला से खुली तो कदीर रनिया हो खीर खा लो ए रानी कौशल्या के कई सुमित्रा ए ई खीर हवे मुनि बाबा के दी होली ई खीर हवे मुनि बाबा के दी होली तो यही में डालल बचावल और खीर रनिया हो खीर खा लो खीर खोइला से खुली तो कदीर रनिया हो खीर खा लो वह रानी लो प्रसाद रूप में पावल हाँ आ ओही दिन से देह बदले लागल भाग जाग गइल राजा के एक मास बीतल या बोलावो ए मालिक आई चैत के महीना त गोस्वामी जी लिख देहनी कैसे कैसे नौमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता मध्य दिवस अति शीत न घामा पावन काल लोक विश्रामा महारानी कौशल्या अपना महल में रानीवास में बैठ रही हाँ भगवान राम के जन्म ना भइल ना लिखल बाकी भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप निहारी लोचन लोचन अभिराम तनु घन श्याम शोभा सिंधु खरारी भूषण बनमाला नयन विशाला निज आयुध भुज चार गो हाथ रहे भगवान के हाँ
मुकुट रहे, अद्भुत रूप लेके प्रकट हो गई। कौशल्या मैया देखली तो गोड़ लागत तारी। भगवान सोचने की आई दादा तो हमरा के गोड़ लागत तारी। यदि जान जाई है कि भगवान हवन तो बेटा खानी नाम मनी है हमरा के। तो कहली भगवान कहनी कि मैया हम तहार बेटा हैं, पिछला जन्म में तू आदिति रहलू, राजा दशरथ जी कश्यप ऋषि रहने, तहलो हमार ध्यान धइला, तपस्या कइला, हम दर्शन देहनी। अब पूछनी कि तार लोग के का चाहे, तो कहला लोग कि हमरा रौरे खानी बेटा चाहे। तो हम कहनी कि हमरा खानी दुनिया में केहू नहीं खे, हम ही तहार बेटा बन के त्रेता में आए। तो हे मैया हम तहार बेटा बन के आइल बनी। कहली कौशल्या जी के बेटा हई हमार, तो बेटा के हई है रूप हो, बेटा हई तो बेटा बन के हमरा गोदी में आ जाए। गोदी में खेल। अब कहाँ कहाँ करके लड़का बन के माता के गोदी में रोवत तनी भगवान। अब माया कदिहनी, माया से ही बात भुला गई कि हमरा लगे केहू 4 गो हाथ लेके आई रहलो, ई बतिया भुला गई। महल में हाला हो गई, दासी दौड़ल जाती है, महाराज की जय हो, महाराज की जय हो। महाराज महारानी कौशल्या ने एक पुत्र को जन्म दिया। अतले दूसर की दासी जाती है, महाराज महारानी के कई ने भी एक पुत्र को जन्म दिया है। अतले तीसर की दौड़ल भी कहते कि महाराज महारानी सुमित्रा ने 2 पुत्र को जन्म दिया। अरे बधाई बाजा लागल, बधाई बाजा लागल राजा के दुआरिया, बधाई बाजा लागल राजा के दुआरिया, बधाई बाजा लागल राजा के दुआरिया। मैं महल में खुशी हो गई। राजा बड़ा ताश खेलत रहल, ताश बीग के दौड़ल बड़े धगरिन की। हाँ दास के दूत के नखन भेजत, इतना मन में खुशी हो गई कि अपने जाके धगरिन के द्वार पर अचिला तरह ए धगरिन, ए धगरिन। अरे कब से हम चिल्लाता नहीं तनी, आज तारा हमरा घरे चले के पड़ी, हमारा घरे चले के पड़ी। हमरा 4 गो बेटा भइल बड़े। 4 गो। महाराज आज कैसन बात रहुआ कह देनी है, डेली तो पैदल जानी, आज पैदल ना जाए हम। पैदल ना चलबू? अरे तारा खाती हम रथ मंगावता नहीं, तारा खाती हम विमान मंगावता नहीं। तू विमान पर चढ़ के चलो, तारा के हम पैदल ना ले जाए। आज हम बड़ा खुश बानी। हम रथ पर विमान पर चढ़ के ना जाए, हम जब जाए नु महारानी जन डोली पर चढ़ के आई रहनी है, उहे डोली मंगाई, वही पर कूद के चढ़ के ढगरिनो खुश बिया। जौना डोली पर महारानी आई रही वो डोली पर चढ़बू, आ वो डोली कहीं टूट गई होगा तो के पर चढ़बू? डोली पर गइला के बाद दिक्कत होई। ए बाबू अब संजोग से उहे डोली मंगावल गइल बा। हम ढगरिनिया चढ़ल बिया डोली पर आ कहतिया टिंग टड़ंग टिंग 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 टड़ंग टिंग टड़ंग टिंग टड़ंग टिंग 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 टड़ंग टिंग टिंग। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने राजा के द्वार चली रे। हाँ पालकी
पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने राजा की द्वार चली। उहे धगरीन जाके नारोर कटले बाड़ी। आ समय आइल बा, सारा देवी देवता बिटरा गइल बड़े। वही बेरा अयोध्या में 1 महीना के दिन हो गई रहे। इतना के त्रिलोचन भैया, शिवलोचन भैया, अच्छा, और बबनी के पिताजी, अच्छा बबुआ के नाना जी हमरा के पुरस्कार दिले बानी। शिवलोचन में त्रिलोचन में कोनो शिव जी के 3 गो नेत्र रहबे कइल, तो शिवलोचन में त्रिलोचन में का अंतर बा? तनी शिवलोचन भैया हमने के तने मंच पर आई रौरा, हम चाहब किरवा के एगो हम अपना हाथे स्वागत करी, काहे कि सब केहू तो सब व्यास के सुनते बा, बावरे पर सबकर ध्यान बले कि हमरा